जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। अउ अभी के बड़े खबर निकल के आगू आए हे जशपुर ले, जिहां जय अम्बे राइस मिल म गड़बड़ी के मामला आगू आए हे। बता दन के जशपुर के बगीचा जय अम्बे राइस मिल म स्टॉक पंजी म गड़बड़ी के मामला आगू आए रिहिसे, जेकर बाद तत्काल खाद्य अधिकारी अउ तहसीलदार के द्वारा राइस मिल ला सील कर दिए गइस। अउ उहें सील करे के बाद उही राइस मिल ले मिलर्स द्वारा छह ट्रक चावल भेजे जाए के मामला आगू आए हे। जेला तत्काल खाद्य विभाग के अधिकारी अउ तहसीलदार द्वारा जब्त कर लिए गए हे। मामला के ताजा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर हमर से जुड़त हे जशपुर ले। कोन तरह के कार्रवाई करे गए हे, का कुछ जब्त करे गए हे अउ कोन तरह के गड़बड़ी राइस मिल म आगू आए हे? जी, हमर संग मिथिलेश गुप्ता जी जुड़े। मिथिलेश जी, कोन तरह के राइस मिल म गड़बड़ी के मामला आगू आए हे अउ कोन तरह ले चावल उमन के द्वारा, मिलर्स द्वारा चावल भेजे जावत रहिसे, कहाँ लंग के बात हे? जी, मैं बताना चाहत हूँ, जशपुर के मामला हे। जशपुर के जय अम्बे राइस मिल स्थित हे और यहाँ के जो राइस मिलर्स हे भारी गड़बड़ी करिस हे। दिनांक 24 यहाँ के राइस मिलर्स के द्वारा बड़ी गड़बड़ी सामने आए रहिस हे और ओमे बगीचा के विभागीय अधिकारी और मौके पर और ओमे जांच में पाइन कुछ गलत ने, जेमे स्टॉक द्वारा लगभग जो तीन ट्रक खाली करे बर भेजे रहिस हे और तीन अभी तक इसमें आधिकारिक पुष्टि नहीं हो पाइस हे। ओकर राइस मिल में यहाँ के मिलर्स के द्वारा जबरदस्ती यहाँ गेट ला बंद कर दिस हे और यहाँ पे पत्रकारों तक के एंट्री नहीं दिस हे। जब पत्रकार यहाँ पहुंचिन तो ओमन ला बोले गिस कि तुमन अपन I card ला दिखावा। जब I card दिखाए के बारी आइस तो ओमन दौड़ मिल के अंदर घुस गिन और गेट ला बंद कर दिन। तो आप समझ सकत हा कि यहाँ पे कितना बड़ा भ्रष्टाचार होथे। एक ओर छत्तीसगढ़ सरकार कहथे कि हमन किसान के सरकार हन, किसान बर करत हन, किसान ला चावल देथन, किसान के देथन, लेकिन यहाँ तो भारी गड़बड़ी सामने आथे कि बात राइस मिल ले धान निकल के और के वो आथे। पीछे के कसला दिखाए वो कि राइस मिल किस तरह से बंद हवे। अभी तक मिलर्स द्वारा अभी तक राइस मिल ला खोले नहीं गइस हे, जब वहाँ पे भारी गड़बड़ी होइस हे। आप तस्वीरों में देख, मिल ला बंद करके रखिन हे एमन, और अभी तक जो है राइस मिल ला नहीं खोलिन हे। हमन लगभग 1 घंटा हो चुके हे, 1 घंटा ले आवाज देत हन एमन ला, लेकिन एमन अभी तक राइस मिल ला नहीं खोलिन हे। आप तस्वीरों में देख सकत हा। जी। ये जो राइस मिल हे, काखर द्वारा संचालित करे जात हे, कोन जगह राइस मिल ह स्थापित हे? ये राइस मिल बगीचा के पुरंगा में स्थापित हे और जय अम्बे राइस मिल के नाम से यह संचालित, लेकिन मैं बता, इस मिल में कहीं भी जय अम्बे के नाम नहीं लिखे हवे, ये सिर्फ कागजों में चलत हे जय मिल। ये में हमन अभी अगर घूम वो हे, तो चलो, बड़ा कार्रवाई माने जाए खाद्य विभाग के अउ अधिकारी मन के जशपुर म राइस मिल म छापा मार के सील कर दिए गइस, जेकर बाद धड़ल्ले से ही चावल ला दूसर जगह सप्लाई करे जात रहिसे। ये तमाम जानकारी बर मिथिलेश जी, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तो अउ खबर लेके आप मन से फिर मिलबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।